हेलो गाइस, तो काफी ज्यादा दिन के बाद से लगभग 10 दिन के बाद से आज हमने के पार्टी मनावता है नारद नारोल तो हमने के प्याज मसाला वगैरह सब चीज रेडी बा और गैस भी जला दिल और नारद जितना तेल डाले उतना डालता रहन। तो देखो पिंकू भाई, पहले सबसे पहले हम तेल डालता नहीं नारद देखो खाना एकदम एंगल से और बेहतरीन तरीका से तेल डाल दिल। आई तेजपात गिन के लिए 5 आदमी बानी सन और कितना मीठा लेना था? 1 किलो 1100 ग्राम 1100 ग्राम 5 आदमी के बीच में मीट लिए बड़न और तेजपात लिए बड़न हिसाब से डाले खातिर 4 पीस पतई बा तेजपात के और 3 7 गो मरचा बावे 7 गो खड़ा मरचा बा। बस इतना ही मटेरियल इडोलियन ओकर बाद से मीट अपना हाथ से एकदम तैयार हो गइल बा। एक मुठा प्याज इनका काला तो हम डाल देंगे जन काहे से की बात बानू कि ढेर मरचे जड़ी ना ढेर चढ़ जाई कारण हाँ अब सब डाल एक हमनी के प्याज खड़ा रह गइल बा। अच्छा चलो कोनो बात नहीं के बोल जाई। तो देखिए और बड़ भाई एगो नारद के ऑर्डर भइल बा कि मसाला पीस के लिए ओकबा तो हमनी के जाते हैं से एकरा के हम गुडन और एकरा के मशीन में पीस के लेके आवते हैं मिक्सचर मशीन में मसाला। तो जैसे कि दोस्तों देख सकता नहीं कि मसाला हमने के रेडी हो गई बेटे। दिखाओ पिंकू अंदर ये देख सकता नहीं मसाला की रेडी हो गई बा। मसाला पीस ले बा। आई लहसुन बटे ये लहसुन बा और ये मसाला बटे और दोनों आ गए। कितना टाइम हो गइल लहसुन अब डालो एकदम लहसुन मिर्च एकदम प्याज वाज भूज देले बड़ा नारद और अब मीट डाले के बारी बावे और समय हो गइल मीट डाले के त नारद करवन जब भुजाई ये मीट धोआ तटे पिंकू का कहे चाहता रहा नारद मीट धोआ तरन तो मीट बढ़िया धोआओ एकदम। हाँ देख सकता लोग हमने की चिकन नहीं कह देना नारद। हां के चिकन कह जाला हमके लगा था कि नारद मीट धो देले बड़ा। मीट एकदम धोआ गइल बा हमनी के प्याज वगैरह भुजा गइल बा एकदम तैयार हो गइल हमनी के वीडियो में और एकदम प्याज डाल दियो। हमार प्याज गोल गइल बा नारद प्याज गोल बा हम मीट डाल के नहीं बरस ठीक बा। 10 मिनट के बाद हमनी के मसाला पड़ी ठीक बा। अच्छा हाँ जब एकरे ढापल जाई। हाँ तो भाई लोग एकदम देखो जन की मीट के प्रोसेस बा एकदम कंप्लीट हो गइल बा। मसाला के पिंकू हमनी के फाइनली मीट बन गइल बा ठीक बा। बोतल चलाओ हमनी के बैठ जा ठीक बा। खा लियो काहे से कितना बा गजब मिस कर अब फाइनली अब हम मीट चलाओ तने ठीक बा। हई के कर पता ल गुडन के हां गुडन बा और गुडन से उन्हें से शुरुआत होता ओकर बाद साजन फिर हम फिर अंशु फिर नारद रोटी जोन बात तो पूरा रखा गइल हई देखबो हई कितना रोटी आइल बा हमनी के बना के ओकर बाद से हमनी सब जना बैठल जाई खाए। नारद हालांकि बहुत बराबर मीट काटे लेकिन ई कोई बात एकदम एक्यूरेट मीट काटे एक पीस कम एक पीस ज्यादा भले दूसरा बेर दूसरा राउंड में चला दियन जौन ज्यादा होई लेकिन घटे ना देलन के ओकर में ई मेरिट बा नारद में। कैसा मीट वाले सब एक बताई बोलो मीट बढ़िया भाई एकदम लाजवाब तरीका से बनवले बन। हां